आज तारा से हम प्रेम 5 वर्ष से कैले बनी और आज हम जितना खुश नहीं थी हम यह मैक दे बैठा सचित बाबू भगिना बैठ मुकेश राय जी बैठी प्रशांत जी प्लीज सिट डाउन यार डोंट डिस्टर्ब मी बिकॉज आई एम हियर मैं यहाँ हूँ ये भोला बाबा खतियस एक लड़की की शादी बैठ जा ना तीनों जने बड़ा ही कम एज में हो जाता। शादी भइला के बाद अक्सर लड़की दुखित हो जाली सब बैठा ना तू अब ड्रामा देखब कि गाना देखब तरी मनी के भाई शांति बनावे लोग 2 मिनट प्रोग्राम पर ध्यान दीजिए माइनर रिसु बिसु जी कहीं भाई तो लग गए रहो। आज के अक्सर लड़की जहाँ प्रेम रहता और जब ब्याह नहीं हो तो लड़का लड़की में दरार हो जाता कि ना लड़की धोखेबाज में लड़की सोचते कि ना हमार दीवाना धोखेबाज बा लेकिन लड़की एगो ऐसा मिलल है दुनिया में कि जेकरा के पौले बिया ओकरे जोरे खुश बिया 5 साल फोन पर बतिया के पहिला मिलन बा बोलमुआ द्वार पर बाड़े और रात के 8:30 बजत इंतजार करती है कमिंदर चाचा तो भगवान से कहते कि प्रभु जी हे छपरा के महेंद्र नाथ जी आज भर रात रहे दे तनु तो मन के बतिए सपना साकार हो जाई। अब रानी अपना ही बतिया सखी शिवानी से कह तरीका जा तनी कह दिल के बाद ए सखी जानतरू एक तो इतना साल बाद फोन पर बात करत आज तो भेंट भइल बा हमरा राजा जी से। आज जानतरू हमरा मन में तो बड़ी घबराहट होता कि हमार राजा जी आई हैं तो हम उनका से केंगा बतियाएं केंगा चूड़ी खनकाएं केंगा पायल खनकाएं और केंगा आगे का बात बढ़ाएं। ए सखी तू ही बतावा ना ऐसन का करी कि हमार राजा जी हमरा के कबो ना भुलाएं। इहो सखी से कुछ बोलवा जितना तू बोलत रो कहे तू ना बोले गुम होगा। ए सखी जानते रू एक तो हमार नया जवानी एक तो हमार नया जवानी बा अभी हम नया नोहर कनिया बनी हमरा बुझाते नहीं खे सेज पकवन खेला करे के बा कुछ तो बतावा ए सखी तू अपना ससुराल में केंग खेला कैले रहलू। अरे बिना ससुराल के खेला खेल बिया लड़की को हतिया गाना सुनो लोग झगड़ा छोड़ो सही बात कि आज हो पहिला मिलनवा मिलले सजनी के सजनवा ये हमारा परम प्रिय रिपुल भैया के माध्यम से पुरस्कार मिलल। रिपुल भैया हमारा टिंकू बाबा से जुड़ल भाई हैं और टिंकू बाबा हमारा परिवार के गोंग हवे और वही तरह हमारा रिपुल भैया भी हो कि हमार अंग अंग दलगो हमरो शिवनिया ने देखाई कुछ एक गमछी ना पग हल्ले ले तनी हमरा डब्लू भैया के मिले अरे पगली देख कितना सुंदर भाव था तू अजबे करेलू अरे गाना हमार बिगाड़ देती है तनी मेहरारू उसको हलो। हाँ जी कि हम बैठ के कहे लगता है
मुंह वो निकल खड़े खड़े वाला है कि हमारे अंग अंग गुलाब बाबा नियन खिलाल बा बदनवा यानी शुरू करके हाँ तो भूत खेलावे लागल भौजी कि सुनी ए भगवान जी ए भगवान जी सुनी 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 भगवान भगवान अरे जन बिहान होके दी भाव से होके के चाहिए रौरा अकेले है गाना पर डांस कोइले बनी हाँ। बाकी जे गौले बहुत सोझा बा सही बा। तनी भाव से ना होई का अरे कि आज राजा जी के कोरवे में कहरवे में कोनो कटिंग नहीं के बाबा कौनो ना सुनी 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 भगवान बाबा जन बिहान होके दी अब लमुआ तोर गेट पर बा हाँ हाँ अब ते ही जाने की का करबे का करबे अरे कि आज राजा जी के कोरवे में जवन होके दी आज के कोरवे में जवन हो खेली आज राजा जी के कोरवे में जवन हो खेली आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमर अंगे अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी आज राजा जी के कोरवे में जवन होके दी आज राजा जी के कोरवे में जवन होके दी जमीन घुंघटा हमारा भोला भोला आज राजा जी के कोरवे में जवन हो खेली आज राजा जी के कोरवे में जवन हो खेली लड़की कहती है हमारे भोला बाबा अब भोले बाबा के मानने वाला हाँ जी सब हमारा भक्त लोग के लाखों लाख रुपया के पुरस्कार मिलल वाह अब भोला बाबा संगीत के क्षेत्र में एगो अलग लयदार है हाँ जी जे सबका के चिन्हिले सबका के जानीला लड़की कहती है का राजा जी के ओठवा में ओठ जब सटी राजा जी के ओठवा में ओठ जब सटी होठ जब पाती हो होठ जब भुक भुक बड़ी हमारा दिलवा के मोती दिलवा के मोती भुक भुक बड़ी हमारा दिलवा के मोती दिलवा के मोती हो दिलवा के मोती तू कान में इहे नु चाहत रे का कि रात भर लोभ के दरियावे में हो कि रात भर लोभ के दरियावे में रात भर लोभ के दरियावे में नेहान होके दी आज राजा जी के कोरवे में जवान होके दी आज राजा जी के कोरवे में जवन हो खेली आज राजा जी के कोरवे में जवान होके दी आज राजा जी के
एमे तो लय अगर ऐसन बजावे के आनंद भैया कैसन यही नयका जवान जो जुटल बड़े ई छपरा जिला के बड़े हाँ जी ई हाल बोलियो में बा ई हाल औरों में बा सासाराम रोहतास सिवान गोपालगंज जहाँ भोजपुरी बौजतनी भाई चटक मरही के परी जैसन मार्केट बा सही बा ते हमें तई लय सेट क जाई कौन की हे रानी हाँ जी आई है शिवानी कहत आलो कि राजा जी के कोरवे में जवान होके दी बाकी 2-4 महीना बाद ही हो कह बोलो का कौन गलती कोई पहिला भेंट में कौन गलती कोई पहिला भेंट में राजा जी तो रोदा पेट में राजा जी दर्द होता पेट में मजा नहीं मिले चॉकलेट में अरे मजा नहीं मिले चॉकलेट में हमरा पमी रिकॉर्ड्स के मालिक तो ये बनी दूसरा खातिर हाँ जी हमारा खातिर गार्जियन बनी सही बा पिता तुल बड़ भाई बनी अशोक भैया हमरा के देखो तनी अशोक भैया के हम जीवन में अब तो शायद मरला के बाद भुलाए के हमरा बात अशोक भैया के बार बार प्रणाम अरोरा केहू नहीं के कोई ना अशोक भैया के बार बार प्रणाम करब नया साल के शुभकामना दे रौरा जौना क्षेत्र में बनियो हमें आगे बढ़ी आई कंपनी तो हमनी खातिर खुलल बिया एकरा के तो हम संभालिए दे जय हो अरे कि मजा नहीं मिले चॉकलेट में अरे मजा नहीं मिले चॉकलेट में अच्छा हाला हम करा दी भाव से धर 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 ये भौआ दिले तो कहली सकी कहत रह एकरा पर मेहरारू ऐसे कहले भैया तू नहीं खू कह कैसे कौन गलती कोई नहीं पहला भेंट में हाँ जी राजा जी दर्द होता पेट में हम हाला करा दे तनी अपन भाव देख के अरे कि मजा नहीं मिले चॉकलेट में अरे मजा नहीं मिले चॉकलेट में राजा जी दर्द होता पेट में राजा जी दर्द होता पेट आज राजा जी के कोरवे में जवान हो गई आज राजा जी के कोरवे में जवान हो गई और का प्रिंस बाबा एगो तो लोग के हम उपाय बताओ तनी फिल्म में हीरोइन बने के का फिल्म में हीरोइनो बनल जरूरी बा हाँ जी बाकी कैसे बनबू जब हेडलाइन पर निमन भाव देबू अब का ए पर भाव देख एकदम सुंदर पहले तू जे रुक पहले तहार देख ले आंख बंद करो होने देखो मान लो कि फिल्म में गड़खा के भाई चांदा क के हाँ जी 1 करोड़ रुपया जुटा ली हलो हाँ अब फिल्म बने लागो हाँ तू हीरोइन बाड़ू हाँ जी ये गाना के लाइन में कैसे भाव देबू कैसे? अब पास कर जेबू कि रोआ गन गनाई पिया कि हंस के कहत रहू फेल कर जेबू कि रोआ गन गनाई पिया बाबा हमरो बड़ा अब हेने अब तोहरो के देखे हम चांस देता नहीं हाँ जी ये तो भाई खिलाड़ी है गिरोआ गन गनाई पिया का हो गई का हो गई हम कौन गलती करता नहीं भाई अरे भाव दो तो गिरोआ गन गनाई पिया अरे घोड़ा जब उठाई है चापुर गुड़गुड़ ठाकुर मनोज हमारा जियारा जुड़ई है अंत में दुनिया के हर लड़की के यही चाहिए का कि नैहरवा में बाड़ो तो मुवत रहो हाँ जी ताकि हम ससुरवा में जेकरा के पौले बनी पौले बन ओकरे जोरे खुश बनी सही बात गोलू राजा के परेशान
हो खेती तनी 1 2 3 4 वाला बाबा सही बात। कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती के कोरवे में जवान हो खेती आज राजा के कोरवे में जवान हो खेती ई अरऊ कोनू राजा के ई अरऊ कोनू राजा के परेशान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे जय हो